ए सब बइठे ते मन कोन ए जी? ई मन ला नहीं जाना? अई, ए मन ला मैं नहीं जानों जी। ई मन गांव बस्ती के हमर मन के माँ बाप ए। अच्छा। जिकर आशीर्वाद से तैं देख सकत हस। अच्छा। हाँ यार। ए मन हमर मन के गांव बस्ती के मन सब झक मया जाले। हाँ, ये मन हमर मन के दाई ददा यार। अरे धन होए मोर माता पिता मन के, अरे धन होए मोर भैया मन के। आज एक पैसा दू पैसा दे के, एक पैसा दू पैसा नहीं, हमन ला बहुत पैसा देन गंगा। आज इखर आशीर्वाद से आज ये आँखी के मैं सूरदास रहेंव, आज गली गली में भटकत रहेंव इखर दे हुए पैसा से। आज ये अंधरा के जिंदगी, अउ आज ये नजर में ये दाई ददा मन ला, सब झक मन ला मैं देखे हंव गंगा। अरे धन होए मोर माता पिता मन ला, सब झक ला मोर हाथ जोड़ के प्रणाम। लेकिन माने ल परही गंगा, अरे तोरे जैसे नारी होना चाहिए, हर घर में बेटी होना चाहिए तो तोरे जैसे पैदा होना चाहिए गंगा। आज गली गली में दर दर के मैं भटकत रहेंव गंगा। आज मोर साथ ल नहीं छोड़े, गली गली में अपन साथ में घुमाए। अब ये आज नजर में दाई ददा मन ला मोला दिखाए गंगा। जैसे तोर नाम गंगा, जैसे तोर काम गंगा, माने ल परही गंगा। एक तालाब में सागर भरे रहिथे, मैला हुए कपड़ा ला निरमा में धो के सफाई कर देथे। उसी प्रकार से गंगा, आज तोर में, तोर दिल में बहुत बड़े सागर हे, सागर के बराबर तोर दिल में अमृत के बराबर सागर हे। आज जोने घिरना हुआ काया ला आज धो के निर्मल कर दे गंगा। माने ल परही गंगा, हर घर में तोरे जैसे बेटी पैदा होना चाहिए। तबे तो का कहिथंव मोर भैया हो, नारी नारी सबके हे, नारी नारी में भेद। अब एक नारी के पूजा करना चाहिए तो एक नारी हे रहबे। तो मोर जैसे मर्द ला ए गंगा जैसे नारी के पूजा करना चाहिए। काबर अइसने कहिके मोला शर्मिंदा करत हस? संसार में सब नारी एक जैसे थोड़ी होथे। गंगा। हाँ? अरे मैं कहे हंव, आज तैं नहीं रहिते गंगा, तो आज मैं कोनो जगह कचरा डब्बा की तरह घूमत रहितेंव। आज तैं हस, आज मोर आँखी के साथ साथ आज मोर जिंदगी के सहारा बने गंगा। तबे तो का कहिथंव गंगा। का कहिथस यार? तोर मया पिरित के बंधना, तोर मया पिरित के बंधना, तोर मया पिरित के बंधना। सही बात हे। ना ही पानी में सराय, हाँ, हाँ। ना तो आगी में जराय। अच्छा। ना ही काकरो तोड़े टूटे। हाँ जी। काबर ए तो एक जनम के नहीं स्वामी। हाँ, हाँ। सात जनम के बंधन हे। हाँ, तबे तो का कहिथंव। का कहिथस? तोरे मया पिरित के बंधना। पैसा, 4 पैसा दे रही, अउ वो पैसा कहूँ दूसर जगह में लगाते ता ए मया ल कहाँ पातेंव? है ना? का? तबे तो का कहिथे जी? का? तोरे मया बिरथ के। सुने थे जी। का हो? अरे मया प्रीत, अब ये दिल के बात तो सदा दिन लगे हे पगली। हाँ। अभी हमन कहाँ रहे? अई कहाँ कहिबे हो? हाँ, हाँ। हॉस्पिटल आना जाना चलत हे या। है नहीं? हाँ। तो हॉस्पिटल के खाना पीना ला तो जानते छे गंगा। अरे तैं तो दुख में भुलाए रहे। अरे हॉस्पिटल के खाना पीना ला सब बात ला जानत हन पगली। एक काम करते, तैं खाना बनाते, अउ कम से कम मैं नाश्ता कर लेतेंव किथंव, अउ मैं थोड़ा तालाब तरफ ले घूम के ए तरफ ले आ जातेंव किथंव। कहाँ जाबे? अरे मैं थोड़ा घूमे ल जातेंव किथंव, आज मेला मड़ई होवत हे त। ले जा। मैं समझ गेंव, तैं जा कहत हस, लेकिन नारी तो तोर जैसे होना चाहिए रे पगली। एक औरत ह का किथे, ले न जाके खउहा देथे। अउ तैं कहत हस, ले न जा कहत हस। मैं समझ गेंव तोर दिल में, मतलब मोला जाए के जगह नहीं हे। ले भला बताओ। हाँ, हाँ। ले दे करके एखर आँखी ठीक होही। अच्छा। अउ डॉक्टर साहब मना करही। हाँ जी। धूल मिट्टी कंकड़ से बच के रहिबे। हाँ, हाँ। हैं? अउ ये कइसे गली डहर जात हस? आज जात हे गाड़ी मोटर उड़ा के ना कंकड़ फेर पड़ जी, तैसे रमजान। तोरो कहना सही बात हे। जाना तो सब दिन हते घूमे तभो तोर मन नहीं माने। ऐसे? लेकिन थोड़ा घूम लेतेंव किथंव भाई। ले जा, लेकिन जल्दी आ जाबे। ऐसे? का कहिथंव? का कहिथस? ला ले ला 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 ला। हाँ, हाँ। सोना नहीं मांगव मैं। अच्छा। देख ले, एकरे सेती बोले हंव तोर मइके नी जांव करके, है ना? लेकिन चलन हो, जल्दी आ जाबो करके बोलिस हे त गे हंव। अउ देख ले, मइके जाय बर होही त एकदम फटाफट, है ना? अउ ससुराल से मइके ला ससुराल आय बर होही त कितना पीछे पीछे आवत हे। अरे आवत हस वो? अई, आवत तो हंव, कइसे दौड़ंव का? एमा दौड़े वाली का बात हे? मइके जाय बर होही त एकदम फटाफट, अउ मइके ले ससुराल आय बर होही त कितना पीछे पीछे आवत हे। ये तो दुनिया के बात हे वो। माय मइके जाबे ना, त मया दया मन पहुंचाय ला रहिथे, थोकन दुरिहा ले। अच्छा। गांव के बाहिर ला, ओकरे नाले के पछुआ जाथन। अउ मइके जाय बर रहिथे ना, त चूल्हा के राख ला चूल्हे में छोड़ देथन, लुगरा दू ठन झोला में धरे लकर लकर रेंग देथन। ओकरे सेती पीछे पीछे आ जाऊंगा, चला जल्दी। चल। गौंटनिन, काय? ये दे घर में आ गेन, अउ घर ह सुन्ना सुन्ना लागत हो। अई। बेटी दमांद मन के पता नइ हे। ए दो, मैं तोला बताहां के कहतेच रहेंव, भुला गेंव सुरता, हाँ। का बात ला? नोनी हा फोन लगाय रहिस हे। हाँ। कहत हे हमन आतेच हन माँ कहिके, अउ रस्ता में होही आवत होही त तोला बताहूं कहत रहेंव, मैं बूता करे धरेंव, भुला गेंव। एकदम सूरत भूल हवा जो वाकई में, है ना? चल ठीक हे, कोई बात नहीं, आवत हन बोलिस हे तो आवत होही, है ना? हाँ। इंतजार कर लेथन। ए जमुना। काय जी? अरे एक बेग सामान ले आगे हे, शॉपिंग करे जाते कन, अउ काय ले बर पछवाएस ते हे? तहूँ ह भारी अजी, एक ठा सामान ला भुला गे हो, त देख ना, ये फैंसी वाला करा मांगत हों ते नहीं देवा। फैंसी वाला तो उंघात बैठे हे, आते हे। काय बता तो? अरे आवाज लगा, बाबूजी मन अंदर में। हाँ जी। ए माँ, आगे तइसे लागत नोनी कारो आवत हे ओ। ले जा पता लगा, जा तो दरवाजा में। ए दे आवत हंव बेटी, आवत हंव ओ। दरवाजा ला खोल ना माँ। अई जमुना। पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटी, ए ले पानी, हाथ गोड़ धो। वो तोर दमांद ला दे ओ, खड़े तेला। दमांद बाबू। हाँ माँ। ए ले बेटा, पानी, हाथ गोड़ धोवा। हाँ माँ, ये बैग ला भीतरा दो। ले देवा। माँ वो। काय? अब बाबूजी वो। तोर बाबूजी ला जाना था। खुश रहो बेटा। खुश रहो। पेपर पढ़त होही, नहीं ते टीवी ला चालू करके समाचार ला सुनत होही, अपन कुरिया म हवय। ले जात हंव माँ। बाबूजी, पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह मोर हीरा। जमुना। हाँ बाबूजी। सब बने बने बेटी? कतका सुंदर बाबूजी, बहुत सुंदर। बहुत अच्छा घूमे शिमला शहर ला वो। ए, शिमला शहर अतका बड़ शहर हे बाबूजी। तोर दमांद ह कतका घुमाइस हे फिराइस हे, बड़े बड़े मॉल म शॉपिंग करवाइस हे, बड़े बड़े होटल म खाना खिलाइस हे, पिक्चर देखाइस हे, अति सुंदर बाबूजी। अइसे? त गा। बने करे बेटी घूमे ते। जमुना। हाँ बाबूजी। ले घर तरफ जा बेटी, आराम करबे। ठीक हे बाबूजी। गौंटनिन सुनत हस वो? काय हो? तोर मइके गे रहेन, है ना? अरे सुबह लागेन बगैर खाना खाए, अउ खाना खाए के समय हो गे। अरे कुछ बनाए होबे ते देना, वो भूख लागत हे। अई खाना पीना बने, मटियावत रेंगे नइ खान कहिके। अब घर में आके दे खड़ा होए हंव, 10 मिनट होए हे, बहरत बटोरत हंव, मांजत हंव, पानी लानहूं तेकर बाद में रांधहूं। खाना नहीं बनाए? कहाँ खाना बने हे अभी हो? अइसे? नहीं बने दई। एक काम कर, हाँ। जमुना शहर गे रहिस, वहां से आगे हे। हाँ। अउ घर में पोहा तो होबेच करही। हाँ, माढ़े हवय, वो दिन लाए रहिते ना। है ना? हाँ। तो जा तो जमुना ल बोल, जमुना, तोर बाबूजी भूख लगत कहात हे, नाश्ता बना दे बेटी करके। ले मैं जात हंव। ले जा तो। ए जमुना। काय हो? का जी, तोला कुछ बात के ख्याल रहिथे कि नहीं रहय? का बात कहिथस? अरे पगली, हमन कतका लंबा सफर से आए हन। हाँ। अउ आज मोला इंटरव्यू देवल जाना हे। अजय जी। आजे जाना हे, त कुछ खाना पीना के जुगाड़ कर, कहत हंव यार। त अतका बेर ला नहीं पता? अरे अभी बतात हंव रे मोर मिट्ठू, जा ना जुगाड़ कर। ले मैं व्यवस्था करत हंव। जमुना वो। ए दे आवत हंव माँ। सुनत हस बेटी? काय माँ? तोर बाबूजी कहात भूख लागत हे कि, त पोहा माढ़े हे, जाय कनी नाश्ता बना डार वो, तोर बाबूजी दे देबे। ए, कतका सुंदर बात के माँ, अभीचे मैं तोरेच करा आवत रहेंव वो। तोर दमांद ह कतका बेर के चिल्लावत हे कि जमुना नाश्ता ला बनाए नहीं हे, मैं इंटरव्यू म जाहां कहिके माँ। त पोहा ला भिगा के रखे हंव वो। अब बाबूजी ला पाछू देबे, अगवा तोर दमांद ला दे दे अउ नाश्ता ला बना डार। जा ना मोर महतारी। ले बताओ, नाश्ता बना डार बेटी कहत हे त मोला तियार आथे दई। वो ह मोर बेटी नो हे, वो मैं ओकर बेटी हे। ले दई, एकनी के काम हे, मही बना डारथंव, टार। ये वो? काय वो? जमुना ल केहेंव नाश्ता बना डार बेटी कहिके, का कहिथे? का कथे? तोर दमांद इंटरव्यू देवा जाही माँ, जल्दी नाश्ता ल बना के दे दे, बाद म देवत रहिबे बाबू ला। नाश्ता तोला बनाए बर बोलत हे? मोला तियार दिस ओ। चल ठीक हे, कोई बात नहीं, नाश्ता तैं बना लेबे, लेकिन एक काम कर, दमांद बाबू शहर के रहिस, वहां से आ गे हे, अउ घर म बइठे हे। हाँ। पलटू ह बोल के गे हे, गौटिया, एक बोरी खातू ला 10 काठा चना ला भर्री खार में पहुंचा देबे करके। वो तो सामने में कहिस ओ। बोलिस ना? हाँ। तो जा तो दमांद बाबू ल बोल, दमांद बाबू, साइकिल में एक बोरी खातू अउ 10 काठा चना ल रख ले अउ खेत में पहुंचा के आ जा करके। ले मैं जात हूँ। ले जा। दमांद बाबू, सुनत हस बेटा? हाँ। ओ कुरिया माढ़े हवय खातू ह, एक बोरी निकाल ले अउ 10 काठा चना नपाय माढ़े हे, दूनों ला साइकिल म लाद के जा खेत म छोड़ के आ जा बेटा। मैं खातू लेके खेत जाहूँ माँ? हाँ। बात अइसे माँ, मोला आज इंटरव्यू देवा जाना हे। खेत जाहूँ, किचन में कपड़ा उपड़ा गंदा हो जाही, तो टाइम वेस्ट हो जाही। वइसे भी बाबूजी ठलहा रहिथे, अउ बइठे बइठे खाथे त ओकर मोटापा वजन दूनों बढ़त हे। कुछ काम करही त हल्का होही, तेकर बाबूजी ला भेज दे माँ। ए जमुना। काय जी? ये बने बात हे? का होगे? मोला आज कहाँ जाना हे? इंटरव्यू में। इंटरव्यू में जाना हे ना? अब मोला खेत जाए बर बोलत हे। कोन कहत हे? माँ जी ह। माँ कहत हे? हाँ। राम माल बतावत हमें। हम पढ़े लिखे लड़का, अतना बड़ घर में ससुरार बनाए हन, तो का खेत जाए बर बनाए हन? कहीं खेत में नहीं जान, सब काम ले मन करही, आराम से बइठ के खाबो। अरे, एकरे नाम से तो लड़की ला अपन मया जाल में फंसा। देख ले, मैं महतारी कहिके राम सीता नहीं भजत हँव, अउ ओला बूता तियारत हे। राज आज महतारी वतारी नहीं गुने, ओकर मजा बतात हँव। कस हो? जमुना? का हो? का बात होगे बेटी, मार धक्का मारत हस दई, का होगे ओ? काबर धक्का नहीं मारूँ, तोला पहिली बता, मैं तोला काय बोले हँव? तोर दमांद इंटरव्यू म जाही माँ, नाश्ता ला बना के दे दे बोले हँव, त तैं ओला खेत जाए बर बोलत हस ओ। अई, ओकरे नाव ले धक्का मारत हस? हाँ, ओकरे नाव लेके। जमुना, खेत जाए बर खातू ला छोड़ के आए बर केहे हँव ओ, पहाड़ ला फोरही कहिके नहीं केहे हँव दई। नहीं, अतका कन पढ़े लिखे हे, त का खेत जाए बर हे ओ? अई, त खाए बइठे बइठे खाए बर पढ़े लिखे ओ? काबर नहीं खाही? काबर नहीं खाही किथस जमुना? जवान लइका बेटा बरोबर बइठे दमांद ह, त ओतका कन काम बूता तियारे के हमर हक नहीं हे ओ? नहीं वो, अतका दिन ला घर के अउ खेत के काम बूता ला कोन संभालत रहिस हे? तोर बाबूजी ह। आज का होगे? आजो काही नहीं होय ओ। अपन औलाद ह रहिथे, ओला तो काम तियारथे, तोर दमांद बेटा बरोबर घर म बइठे, ओतका कन काम तियारथे, त काय बिगड़ गे ओ? नहीं वो, अतका दिन ला घर के अउ खेत के काम बूता ला बाबूजी संभाले रहिस हे, आज दमांद आगे, त दमांद के इसगा होगे ओ। जमुना, एमा इसगा वाले का बात हे यार? बेटा समझ के काम तियारे हँव, कहीं गलती ला नहीं करे दई, तेकर बर तैं हमर कउआवत हस जाके में। मैं तोर कुछु बात नहीं सुनँव माँ। बाबूजी का करत रहिथे? तीन बेर खा लेथे अउ दिन भर घर म बइठे बइठे तास ला खेलत रहिथे। जा बाबूजी ला कहि दे जाही, नहीं जा तोर दमांद ह। जमुना के पापा। काय हो? दमांद ला केहेंव, दमांद दू बात सुना दिस। अउ उही बात ला जमुना सुनिस हे, जमुना दुनिया भर के बात ला मोला सुनावत हे वो। मैं हा ए जगह खड़े खड़े ओकर सब बात ला सुनत हँव। अरे का दमांद ह कहत हे अउ का बेटी ह कहत तेला, है ना? दमांद ह कहत हे, बाबूजी कुछ काम नहीं करे, तीन टाइम खाथे अउ दिन भर बइठे रहिथे, तास खेलत रहिथे, ओकर मोटापा बढ़त हे, ताना मार मार के बात ला दमांद ह बोलत हे। कहत हे वो। अरे उही बात ला बेटी कहत हे, बाबूजी कुछ काम नहीं करे, तीन टाइम खाथे, दिन भर तास खेलत रहिथे, ताना मार मार के बात बेटी बोलत हे। गौटिन, अरे मैं इकर ताना बात ला सुनँव, ना ये घर में रहँव, है ना? एक काम कर, तैं हा तोर बेटी दमांद के पास जा, सुघर अकन ला खाबे कमाबे, अउ घर में रहिबे, अउ मैं ये घर ला छोड़ के जात हँव। तैं कइसे बात करथस तू? जनम भर बर तो जोड़ी बने हन, अउ तैं कहत हस, तैं बेटी दमांद में रह, मैं कोनो डहर जात हँव कहिथस स्वामी। तैं तो मोर बर भगवान अस ओ। तैं जिहाँ जिहाँ जाबे, तोर पाछू ला जियत भर नहीं छोड़ँव स्वामी। तैं मोर साथ में जाबे? हाँ। त जा जमुना ला बोल के, जमुना, बेटी तुँहर अइसन ताना बात ला हमन नहीं सुने सकन, नहीं घर में रहे सकन, है ना? हमन ए घर ला छोड़ के कहीं जावत हन करके बोल के आ। ले मैं जात हँव। ले जा। ए जमुना। हाँ, लगाई डर ना ओ, लगाई डर। अत्ते पन का कहि डरे हों, तइसे बाबूजी करा जाके तैं लिगरी लगात हस ओ। बेटी, एमा लिगरी वाले का बात हे? जेन बात ला तैं मोला बोले, उही बात ला तोर बाबूजी में जाके गोठियाए हँव। दूर कहत ला कुकुर जानथे वो, झूर कहत ला बिलई। अतका दिन ला बर बिहाव नहीं हो रहिस त मुँह नहीं थकतिस, ए माँ, ए माँ कहिके आगू पाछू घूमत तहीं जमुना, हाँ। आज एक ला दू होगे, जबान पलट गे तोरो। जबान मोर नहीं पलटे माँ, जबान तुहर पलट गे। अतका दिन ला कइसे मोर मयारू बेटी, मोर दुलौरी बेटी कहिके मोर मुंह ला पोछत रहे। आज मैं अपन पसंद के शादी कर डरेंव, त तुहर बर मैं गरू हो गेंव। जमुना, बाप महतारी बर औलाद ह कभू गरू नहीं होवय। औलाद बर बाप महतारी गरू हो जाथे। काबर? कहीं भी बोलिस, कहीं भी बूता तियारिस, त मार करू करू जबान ढीले के चालू हो जाथे। करू करू नहीं माँ, अतका दिन ला नहीं कहे रेहेंव, मगर आज कहत हंव। गंगा दीदी किहिस, मैं मोर करम म खाथंव कहिके, ओला आज घर ला निकाल देंव। मैं तो कहेंव बाबूजी, मैं तोर करम म खाथंव अउ तोर नांव ला लेथंव कहिके, त मैं काबर काम करहूं तेला पहिली बता। ना मैं काम करंव, ना तोर दमांद काम करय, सब काम ला तुमन ह दुनों झन करहू। ए बेटी, ये दे तोर जबान ला सुन डरेन, अब ए घर म एक मिनट नहीं रह सकन। घर के भार भरोसा लगाए, घर ला तैं संभाल, हमन जात हन। तोर मर्जी के बात ए माँ, अगर रुकहू तेला जा नहीं कहंव, अउ जाहू तेला रुक नहीं कहंव। काल के जवइया तुमन ह अभी जा सकत हव। वाह जमुना, वाह जमुना। अरे तोर इही बात ला तोर जुबान से सुनना चाहत रहेंव बेटी। ये जमीन जायदाद, रुपया पैसा, नौकर चाकर, तोला मुबारक हो जमुना। गौंटनिन, काय वो? तोला बोले ले अड़ही, नसबंदी मत करवा गौंटनिन, नसबंदी मत करवा करके। है ना? कहे ना? हाँ। बोले गौंटिया, मोर दो झन बेटी हे, बेटा के सम्मान हे। बोले ना? हाँ। अरे उही बेटी आज एवो एवो कहत हे, ताना मार मार के बात बोलत हे, है ना? अरे इकर अइसन ताना बात ला सुनन, न ए घर में रहन। अरे कुछ रुपया रखे जेब में, दाल चावल खरीद लेबो, भोजन बना के जीवन यापन करबो। हाँ। पैसा सिरा जाही, मेहनत मजदूरी करहूं। अगर मेहनत मजदूरी नहीं कर सकहूं, तो एक मुठा भीख तो मिलही। है ना? इकर अइसन ताना बात ला सुनन, न ए घर में रहन, ले चल। भारी जी छुट्टा बानी हमर सास ससुर मन। अरे 12 बजे कहत हे, जात हन, जात हन, कहिके लटपट अभी शाम के जात हे। अरे मैं तो चाहते रहेंव ओमन जाय कहिके, ओमन जाही, तभे तो ओकर सब चीज बस अबोरात हे। ए जमुना। ए, काय वो? सही चल दिस का तोर बाबूजी? चल दिस जी ओमन हा। ओ गुस्सा ठंडा होत रही, अउ जेब में पैसा धरे तेकर रह ले, तन घूम फिर के वापस आ जाही। मैं तो जानत हंव इसने करही। अब माँ जी मन तो चल दिस। अब तो खाना पीना तोला बनाय लगही। खाना पीना मोला बनाय लगही? हाँ। मोला तो नहीं आय खाना पीना बनाय ला। तब तो रहत मैं बनाहूं खाना। आय? ले मैं बनाहूं। अरे पगली, ते गीला बनाबे त प्यार से मैं खा लूं, समझे का? ते खाना बना के रख, अबे ते जल्दी से दे, सिलारी से आत हंव। ले ठीक हे। कुछ सामान लेके, जल्दी बना के रख दे। ए, एती आ तो। काय बता तो? तैं कइसे जात हस हाथ ला छुड़ा के, तेला पहिली बता तो। तो सामान ले बर तो जात हों गा। सामान ले ला जात हस, ओला जान डरेंव जी। हाँ। पहिली कइसे कॉलेज के जमाना म 1 घंटा, 2 घंटा, दिन भर बइठे बइठे मोर इंतजार करत पहुंच जात रहिस। बहुत इंतजार करवाए हस। अब जानथंव जी तोर काम ला। कइसे? शादी बाद ना तोर मया मोर बर काम। अच्छा। अरे शादी के पहिली कॉलेज के जमाना में जब ते मोर इंतजार कराए हस, तब शादी के बाद ते इंतजार नहीं कर सकत का? अरे पगली, अब ते मोर अर्धांगिनी बन गेस, अउ शादी के बाद मया कम हो जाही का? त कइसे जात? अरे मया कम नहीं होय, अब तो ते मोर दिल के धड़कन में बसे हस। चल, लबरा। समझे का? हाय रे मोरे। बोल दे छत्तीसगढ़ महतारी की जय। चलना चाहिए जी। मैं अपन यहाँ के गंगा ला बोल के आए हंव। अरे मैं तालाब तरफ ले घूम के आवत हंव, तैं खाना बना के रखबे कहिके। अरे छिन भर छोड़े नहीं तोरे सुरता, सपना म छनाना सुरता। ए ए जी, ए गंगा। अरे आगे का जी? अरे आगे जी। का ए? बहुत का बात हे, बहुत खिलखिलात हस। आज बहुत खुश लगत हस, मैं देखत हंव तोला जी। ले भला बता, त कइसे रोवत बइठे रहंव का तोर आज ले? हैं? ओतका दिन ले रोवत रहत त नइ केहे, काबर ओतका दिन रोवत हस कहिके? हाँ, हाँ। आय, खुशी के दिन आहे त अब्बड़ सुंदर दिखत, अब्बड़ खुशी हे, का बात कर? खुशी काबर नइ रहिबो अउ सुंदर काबर नइ दिखबो? ए, का? पहिली ले ना, तोर शरीर भी बदल गे पगली, एकदम पियर पियर दिखत, का बात हे, माने ल परही। का बात कहिथस ओ? हाँ। एक अउ दू। हाँ। अउ तीन। एक अउ दो अउ तीन, तुमन समझ गे दीदी हो? एक अउ दो हो गे, तीसरा आने वाला मेहमान हे। अच्छा, आने वाला मेहमान। हाँ यार। तबे बहुत खुश हस भाई, तबे ना बहुत चेहरा तोर खिलखिलात हे। सुनत हस? तबे का कहिथंव? का? अरे इतना सुंदर तोर चेहरा पगली। माइक मास्टर, ए माइक वाला, माइक वाला, तबला बंद हे। तबला बेस वाले ल दे भाई। बेस वाले ल दे ना, ये वाले। सुनत हस? का? अरे, इतना सुंदर तोर चेहरा पगली, तोर दांत में मोती झरत हे। अउ का बतावंव रे मोर जान के टुकड़ा, ट्यूबलाइट से ज्यादा तोर चेहरा बरत हे। सुनत हस? का? तबे तो का कहिथंव? का कहिथस? अरे तुमसे बना मेरा जीवन, सुंदर सपना सलोना, तुमसे बना मेरा जीवन, सुंदर सपना सलोना, तुम मुझसे जुदा होना, जब मुझसे जुदा होना, तुम मुझसे जुदा होना, तुम मुझसे खफा होना। सुनत हस पगली? काय? अरे हंसना गुठियाना तो जिंदगी भर हवे जी। हाँ। एक बात कहिथंव जी। का जी? खाना बन गे कि नहीं? मोला बहुत जोरदार भूख लगे हवे। खाना तो नहीं बने हे। खाना नहीं बने? नहीं बने हो। ए बता, हमर घर में का चीज के कमी हे? दाल, चावल, सब्जी, पूरा राशन सामान हवे नहीं? हवे। तो फिर का चीज बर तैं खाना नहीं बनाए हस कहिथंव? सामान तो सब हे। हाँ, हाँ। पर लकड़ी ह नहीं हे, कामा रांधंव? लकड़ी नहीं हे? नहीं हे, सब गरम पानी तिपोई में सिरा गे हे। तो कइसे करंव? जान लाबे जी। मांग के? देख तो, अरे ओतका दिन ले आँखी नहीं रहिस त गली गली में पैसा दू पैसा मांगिस हवय के। अब आज आँखी बन गे तो मांगे लायक, तैं मोला इहाँ हंसवाबे का कहिथंव? ओइसे नोहे मोर भोकवा स्वामी, मोर पति देव, मोर प्राणनाथ। हाँ तो? बात ला समझना हे, कैंची बरोबर काटना हे। तो कइसन बात हे जी? मांगना तो जिंदगी भर हे। सही बात हे जी। अउ मंगई तो छूटे नहीं। हाँ, हाँ। दाई ददा मन के देश से बहुत अच्छा खात कमात हन। हाँ जी। तो ओइसना मांग के लाए बर नहीं कहत हंव। ता? लकड़ी खरीद के लाए बर कहत हंव यार। अच्छा, लकड़ी खरीद के? हाँ वो। तो मैं तो देखे नहीं हंव कोन मेर लकड़ी मिलही जी। लकड़ी खरीद के लाए ल कहत हंव, देखे नहीं हंव कहत हे। हाँ। अब घूमे जाब रस्ता ल देख डरे। ए दे में ले जाबे ना, तो आगे म चौक हे वो। अच्छा, ये रास्ता में जाहूँ तो आगे में चौक हे, ओमे लकड़ी बेचाय ल आथे। हाँ जी। वही में ले खरीद के लाबे कहिथंव यार। कइसे? हाँ। ले ठीक हे, तैं कहत हस ना, तो मैं बिल्कुल जाहूँ भई। ले जा जल्दी। हाँ। अब मैं तोर आवत ले नाश्ता बना के रखत हंव। ए दीदी मन खा ले ना। हाँ। कम से कम दू ठा छेना मांग के ला। कइसे? का कहिथंव? का? जाए बर जाथस जी, लेकिन मोला अच्छा लगथे तोर बिना। अरे महूँ तो तोर बिना मोर जाए के मन नइ करे, मोर जान के टुकड़ा। अउ आँखी के पुतरी म अच्छा। या, या। आँखी के पुतरी। चलना चाहिए जी। अरे कोनो मेर तो रास्ता में यहाँ आवाज लगही, तो मोला पता चलही, मोला चलना चाहिए। अच्छा, ऊपर वाले भगवान के का बिगाड़े रहेंव पगली, लकड़ी बेच के जीवन यापन करे बर होगे वो। का करबे ओ, फुटहा करम के फुटहा दोना, पेज गंवा गे चारों कोती। करम ह फुटहा हे त लकड़ी बेच के जिनगी चलाय ल परही ओ। ले चल, ये लकड़ी ला कोनो जगह बेच लेबो, अरे 20-40 रुपये मिल जाही, दाल चावल खरीद के भोजन बना के जीवन यापन करबो। हाँ ओ। जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा, दू ठन हमरो चरण। चल पुरवैया सनना सनन। चल पुरवैया सनना सनन। जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा, दू ठन हमरो चरण। आशा, आज मोर घर तोला 30 साल होगे पगली आय, एक ठो आड़ी के काड़ी काम नइ कराय हो। हाँ। एक गट्ठा लकड़ी ला बोहे देखथंव, मोर हृदय आत्मा फटत हे पगली, दे न ये लकड़ी ला मैं बोह लेथंव कथंव। स्वामी, मोर रहत ले तैं लकड़ी बोहबे? कुछ ना तोला शोभा नइ देवय स्वामी। ए लकड़ी ला मैं बोह के तोर पाछू पाछू आवत हंव, तैं चिंता मत कर वो। 2 दिन होगे घर ला निकले, अनकुंवारी कइसना होथे तेला नइ देखे हंव। भूख के मारे जी धकर धकर करत हे। आय बर तो एती गड्ढा पहुंच गेन स्वामी। बनतिस त इही मेर उतार के थोर बहुत विश्राम कर लेतेन। अवइया जवइया मन देखतिस त लकड़ी ला बिसा के ले जातिस। बने कहत हस आशा, ये लकड़ी ला इही जग उतार लेथन। चलना चाहिए। अरे, इही चौक में एक सियान सियानिन बइठे हे, लकड़ी रखे आवाज लगावत हे। तो मोला चलना चाही, पता करना चाही। माटी के तन बर तोला कतका गुमान हे। भैया हो, ए माटी के तन बर इंसान ला गुमान नहीं करना चाहिए। एक जइसे कुम्हार घर के भड़वा रहिथे, ओहर तुन तुन के बनाथे कुम्हार ह चक्की में, उसी प्रकार से माटी के तन ला माता पिता सिरजाए हे, उसी प्रकार से ये माटी के भड़वा ए, ये तन हरे अउ ये माटी में मिल जाथे, लेकिन इंसान ला गुमान नहीं करना चाहिए। माटी के तन बर तोला कतका गुमान शाबाश। अगर लोहा के कोठी में धंधाए रही मोर भैया हो, ए हंसा ले छोड़ के ये जीव जाही, काया ला छोड़ के, तो कोनो ला पता नहीं चले। डॉक्टर भी, वैज्ञानिक भी हा ए ठाठ ला शीशा में बंद करके रख दे हे, लेकिन ये जीव के गम नहीं पावे। माटी के ए सियान दादा। काय बाबू? राम राम दादा। जय राम गा, जय राम। सियान दादा, आप मन लकड़ी धरे बैठे हो सियान दादा। हाँ। ए लकड़ी ला अपन घर ले जावत हो के बेचे बर रखे हो सियान दादा? ए लकड़ी ला पूछथस बाबू? हाँ। ए लकड़ी ला हमन बेचे बर रखेन गा। तो सियान दादा, भैया हो, थोड़ा हल्ला शांत रखो जी। तो एक बात हे सियान दादा, ए लकड़ी ला बेचे बर रखे हो ते लकड़ी के दाम कतका हे कहिथो सियान दादा? ए लकड़ी के दाम ला पूछथस बाबू? हाँ सियान दादा। हमन 2 दिन से खाना नहीं खाए। हाँ, हाँ। जेन हमन ला खाना खिला देही, उही ले ए लकड़ी ला दे देबो गा। देख तो भगवान, ए सियान सियानिन मन ला मैं पूछत हंव लकड़ी बर, ए लकड़ी के दाम कतका हे कहिके, तो ए का कहिथे, 2 दिन से हम खाना नहीं खायन बाबू। जेन हमला एक मुट्ठा भोजन दे दिही, ए लकड़ी ला हम दे देबो, पहुंचा देबो घर में कहिथे। इही ला कहिथे भैया हो, मौत मंजूर हे, मौत मंजूर हे, फेर भूख नहीं। अउ हरिश्चंद्र राजा तारामती रानी सही करमन के दुख नहीं। राजा नल ला विपत परिच, तो भूंजे मछरी दाह म कुछ। तो इही ला कहिथे भैया हो। तो सियान दादा, एक काम करतेव सियान दादा, ए लकड़ी ला पहुंचा देतेव सियान दादा, आप मन ला पैसा के पैसा भी दूहूं अउ आप मन ला एक मुट्ठा भोजन भी खिलाहूं। ठीक हे बाबू, ए लकड़ी ला हमन तोर यहाँ पहुंचा देबो। आशा, चल ए लकड़ी ले बाबू के यहाँ पहुंचा दे। हाँ। सियानी दाई, तैं 2 दिन से खाना नहीं खाय सियानी दाई, तोर हाथ कपत हे, ए लकड़ी ला मोला दे, ए लकड़ी ला मैं रख लेथंव सियानी दाई। दादा बाबू, मैं तोर घर तक पहुंचा देहूं बेटा, धीरे बाबू। नहीं, नहीं सियानी दाई, ए लकड़ी ला मोला दे। अरे रोहित के जीव छूट गे गरीबी मा। ए गरीबी चारों युग ल नहीं छोड़े मोर भैया हो। शंकर भगवान ला विपत परिच तो शेर के खाल ला अपन तन में लपेटिस। अरे रोहित के जीव छूट गे गरीबी मा, राजा रानी सही दुख। हाय रे गरीबी तोला हो का। सुनावत हंव। ठीक हे बाबू। ए जी, ए गंगा। अई आ गे कइसे लगे? काय? ए दे लकड़ी ले आ जी। ए, कतका सुंदर लकड़ी लाए हे, त धरे काबर हस जी? ए मेर मढ़ा ना। एक बात हे गंगा। का? अरे लकड़ी तो मैं बहुत सुंदर लाए हंव, सब बात ठीक हे गंगा। हाँ, हाँ। लेकिन तैं एक काम कर गंगा, एक लोटा पानी पकड़, अउ ओमन ला जा पानी दे के आ गंगा। एक लोटा पानी पकड़, ओमन ला दे। एती आ तो। का ए? मैं अइसे कहिथंव। हाँ, हाँ। जहाँ तक मैं जानथंव, तोर मया जर तोर परिवार मन ला जानबे नइ करंव। सही बात हे गंगा। हाँ? अउ मोर दाई ददा मन तो आबे नइ करंव। हाँ जी। त काला धर के लाए हस चोसर म? गंगा। हाँ? अरे मैं लकड़ी ले बर गे हंव गंगा। हाँ। अरे ओ सियान सियानिन मन लकड़ी रखे बइठे रहिन बेचत। तो सियान सियानिन मन ला मैं पूछे हंव जी। तो सियान ददा, ए लकड़ी ला बेचे बर रखे हव कि अपन घर ले जाए बर कहिके? आयो। त ओ का कहिथे, देख बाबू, ए लकड़ी ला हम अपन घर ले जाए बर नइ रखेन। हमन 2 दिन से खाना नइ खाएन, हमन भूखा हन। अउ जेन हमला खाना खिला दिही, जेन हमला एक मुट्ठा भोजन दे दिही, ओ लकड़ी ला हम दे देबो कहिके किहिस। तो सियान सियानिन मन ला मैं अपन घर में लाएंव। आयो। हाँ। मैं समझ गेंव स्वामी। अच्छा। आज 2 दिन 3 दिन के भूखे लागे कहो, तोला हमर से ज्यादा कोई नइ जान सकय। सही बात हे जी। आज 2 दिन के खाए नइ कहिस ओ। हाँ, हाँ। त तैं घर ले आ हस। हाँ। खाना दे देबो, लकड़ी से तोर पैसा देबो कहिके। हाँ। तोर जगह हम कोई दूसरा रहितेन त पैसा दे देतेन, जावा होटल म कहीं खा लेवा कहितेन। सही बात हे जी। बढ़िया करे। हाँ। संसार म मांग मांग खाए हन ओ। हाँ। लेकिन कोई जीव नाम के चीज ला, कोई इंसान ला, हाँ। एक कौर के निवाला दे के हमर मन के समय नइ मिले रहिसे। हे ना जी। धन भाग, हाँ। अउ धन तकदीर के ओ सियान सियानिन ला कौर खाना दे देबो। हाँ। मांग के खाए तेन उद्धार हो जही ओ। सही बात हे। ए दे मैं जात हंव पानी धर के, हाँ। अउ तुरंत देख लात हंव यार। ले ठीक हे, घर में ला। देख तो, गंगा के नाव लेवत अइसे लागत भगवान मोरे बेटी गंगा हरे का, अइसे लागत। अरे पगली, तैं कथस गंगा के नाव लिस ते मोरे बेटी गंगा हरे करके। अतेक बड़ संसार में का हमरेच बेटी बस के गंगा नाम हवे? अरे कई झन के गंगा नाम रथे वो, हमर बेटी गंगा नो हे। ए ले माता राम हो, पानी आवा घर पा। हे देव, मोर आँखी धोखा नइ खाय स्वामी। मोर लइका हरे ओ गंगा पानी ला दे। हाँ आशा, ए हमर बेटी गंगा हरे, पानी ला मड़ा दिस, पलट के नइ देखिस, हमन ला नइ पछानिस। ले चुप आशा, चुप, चुप। गंगा, अभी तैं मस्त हंसत रहे, तोर चेहरा खिलखिलात रहिस। जइसे तैं एक लोटा पानी दे के आए हवस जी, अभी मैं तोर चेहरा ला देखत हंव त पूरा तोर चेहरा उदास उदास हो गे। का मोर फर्ज नइ बने का कि मैं घर के तोला कोई भी काम, कोई भी बुता नइ जोंग सकंव का? कि मोर फर्ज नइ हे का? काबर नइ जोंग देव? तब कइसे उदास हस कहिथंव जी? सुनत हस स्वामी। हाँ, हाँ। बात अइसे हे। हाँ। जब ले मोर माँ बाप तोर साथ रहे ना। अच्छा। ओ दिन ला देख ले। हाँ जी। अउ आज ला देख ले। हाँ। ना तो कभू माँ बाप के सुरता आए। हाँ जी। ना कोई परिवार के। अच्छा। आज पानी धर के सियान सेन के तीर मा गे हंव ना। हाँ। त मोला मोर माँ बाप मन के सुरता आवत हे। आज बने बने रहितेंव स्वामी, त मोरो घर म मोर माँ बाप आतिस। सही बात हे जी। अउ कुछ नो हे, बस उही बात हे। देख गंगा, तैं कहत हस सब बात ठीक हे। जेन दिन तोर साथ मोर शादी होइस, ओ दिन तो मैं आँखी के अंधा रहेंव, यानी कि सूरदास रहेंव। के ओ तोर पिताजी, के ओ तोर माँ ए, ओला तहीं जान सकथस गंगा। ओला मैं नइ जानंव। अरे मोर परिवार रहितिस त मोर तो परिवारे नइ हे गंगा। ओला तहीं जान सकथस के ओ तोर माता ए, के ओ तोर पिता ए। एक बात हे गंगा, अरे कोई भी रूप में घर में, भगवान के रूप में या कोई भी रूप से घर में आ जाथे गंगा, ओ सियान सियानिन मन हमर माता पिता के उमर में हवय, अउ सियान सियानिन मन हमर पिता के रूप में अउ हमर बाप के रूप में जचत हे। ओ सियान सियानिन ल तैं घर में ला, अउ जेन खाना मोर बर बनाए हवे, तेन खाना ला, ओमन ला खिला। ए माता राम हो, आवन घर पर कइसे दूरी हम खड़े हन। गंगा। तैं कइसे मोर नाव जानथस? तैं नइ पहचानत हस बेटी, मैं तोर महतारी हरंव, ए तोर बाबूजी हरे गंगा। आज तोर दुआरी म आगे बेटी, पानी ला मढ़ा के लहुट के नहीं देखे मोर हीरा। ए गंगा, मैं का जानंव मोर घर के दुआरी मोर माँ बाप मन आए हे कहिके। अगर जानतेंव माँ मोर माँ बाप हे कहिके दूरिहा दौड़त जातेंव। कोई लकड़ी वाले के तरी मुड़ करके गे पानी दे, वइसने आगे माँ। गंगा। ए माँ ओ। खुशी रह। सुनत हस जी गंगा? ए, सही बोलूं। हाँ। ना जाने कोन रूप में कोन भगवान आ जाथे। हाँ जी। स्वामी, आज भगवान के मैं का बिगाड़े हंव? हाँ, हाँ। ली दी करके थोड़ा बहुत जिंदगी खुशी मिले रिहिस का। अच्छा। आज मैं सोचे नहीं रहेंव, देख तो भगवान ना कोन जगह मोला खड़ा कर दिस। हाँ। वाकई में मोर माँ बाप हे वो। सुनत हस जी, अरे दुख अउ सुख तो ये जिंदगी में लगे हे। दो पहिया होथे अउ एक पहिया टूट जाथे तो एक पहिया में गाड़ी नहीं चले। अरे दुख अउ सुख ये दोनों पहिया हे, अब ये दुख सुख से ही जिंदगी चलथे गंगा। एक बात हे गंगा, अरे सामने शंकर भगवान के मंदिर हे, लोग माथ नवाथे आती जाती, अउ माँ से तो गला लग गे रे पगली, लेकिन ददा के फटत हे छाती। सुनत हस गंगा, मोर माता बहिनी कोई भी मन अपन दुख ला रोके आंसू आँखी ले बहा लेथे, लेकिन ओ पिताजी के दुख ला उही जानही, ए घुट घुट के ओखर हृदय रोवत हे, उही जान सकथे। अरे ओ पिताजी भी ला घर म लाना तोर फर्ज हे। ए बाबूजी, ए बाबू गा, अरे बाबू। चुप बेटे, चुप मोर हीरा, खुशी रह बेटे। गंगा। काय माँ? दमांद बाबू नहीं दिखत बेटी, कहाँ हे? दमांद बाबू नहीं दिखत, दिखत माँ। हाँ। जेकर साथ में आए हे, जे लकड़ी लेके आए हे, उही तोर दमांद हे वो। गंगा, तैं कइसे बात करथस बेटी? जेकर साथ धरा के घर ला तोला भेजे ने तो आँखी के अंधवा रिहिस हे। अउ इही दमांद लेके कहिथस बेटी, मोला विश्वास नहीं होवत हे गंगा। तोला कहाँ विश्वास होही माँ? तैं तो आज भी सोचत हस तुमन अंधवा कनवा के साथ रहे, अपन जनम भर सब दिन ओइसने रहे। नहीं बेटी। तैं जानत हस माँ, मैं पढ़े लिखे लड़की हूँ। हाँ यार। दुनिया में भीख मांग के, एक एक रुपया सकेल के, डॉक्टर घर लेके ओखर आँखी के इलाज करवाए हूँ। ओखर आँखी का ऑपरेशन होए माँ। उही तोर भीख मंगा दमांद हे, उही तोर अंधवा दमांद हे, कोई दूसर नो हे। गंगा, बहुत सुंदर काम करे मोर हीरा। आज तैं दुनिया में नाम कमा ले, अपन पति ल अपन लायक बना ले बेटी। तोर ऊपर हमला गर्व हे मोर हीरा, बहुत सुंदर काम कर दे। बाबूजी, अभी भी मोर से नाराज हच का गा? माँ ह त अपन मन के बोझा ल हल्का कर ली दू शब्द पूछ के, लेकिन तैं नहीं कहत हस, गंगा बेटी का हाल चाल हे, बने बने हे कि मोर घर में आना नहीं चाहत गा? आना बाबूजी। गंगा, तैं कथस बाबूजी घर के अंदर आने कहिके। गंगा, ये जमीन जायदाद, रुपया पैसा, नौकर चाकर के घमंड में गंगा, तोला एक आँखी के अंधरा के साथ धरा के बेटी, अपन अधिकार ल खो दिए हँव गंगा। जाँव ते जाँव कइसे तोर घर? काबर उसने कहिथस गा? अइसे संसार में कोन बाप हे जेन अपन औलाद से अधिकार ला खो दिही? तैं कहिथस, आज अंधवा कनवा के साथ धरा के शर्मिंदा हो कहिके, तहीं तो साथ धरा के साथ शर्मिंदा कर। बाबूजी, मैं आज भी तोर बेटी हँव अउ कल भी रइहँव। एक जनम का मैं तो हर जनम तोर बेटी बने बर तैयार हँव गा। आज मोला अच्छा खानदान में दे देते त मोर घर बन जातिस का? मोर बेटी घर जाव, मोर दमांद घर जाव, मोर समधी घर जाव कहिके। बाबूजी, एक घांव मोला लात मार के निकाले हस गा, दुबारा मोर दुआरी म झन मार, तोर पांव परत। चुप मोर हीरा। गंगा, तोला कल भी नहीं बचाने ना आज भी नहीं बचा सके बेटी। चुप गंगा, चुप बेटी। पांव परत हंव बाबूजी। खुश रह बेटा। पांव परत हंव अम्मा। खुश रह बेटी। माँ, हाँ। मैं तो सोचे नहीं रहेंव तुंहर मन से इसने मुलाकात होही कहिके। हाँ यार। अब मुलाकात होही त यह तरह स्थिति में। कहत लगा गांव के गौटनिन गौटिया ओ। हाँ बेटी। जेकर आगे पीछे चार झन नौकर झूलत रहिसे। हाँ। आज खुद नौकर की तरह लकड़ी बेचत हंव, कइसे हो? का हो? गंगा। हाँ। ये हमर मन के स्थिति होय दिन ह जमुना के नाव लेके होय बेटी। कइसे माँ? जमुना के बर बिहाव होइस, ओकर बर अतका कड़ू कड़ू जबान दिस बेटी, त घर छोड़े बर मजबूर हो गे गंगा। उही नाव लेके अभी जिनगी ला चलाए बर अब गली गली घूम घूम के लकड़ी बेचत हन मोर भैया। माँ। हाँ। तैं तो जमुना ल दोष देत हस। जमुना के नाव लेके हमन घर ले निकलेन कहिके। अब मैं काला दोष दंव माँ, मोर का गलती रहिस ओ? माँ, कोई ला दोष देना बेकार हे अउ कोई दोषी ठहराना बेकार हे। हाँ। अगर हमर नसीब में जो लिखाय होही होही माँ, ओला कोनो नहीं टार सके। हाँ बेटी। बड़ दिन होगे माँ, जमुना ल देखे नहीं हंव, उहू ल देख लेतेंव कहिके ना मन लगत हे, चल न भेंट करा दे। बहुत बढ़िया बात बोलत हस बेटी। छोटे बहिनी, जाके एक नजर देख के आ जा। बहुत सुंदर बात बोलिस हे। कइसे गोठियाथस माँ? अगर माँ बाप मन अइसने सोचही, त औलाद मन का सोचही? मैं जाहूं त मोर अपमान भर होही भीखमंगिन के, अउ साथ में जाबो थोड़ा बहुत इज्जत तो मिलही। चल ना माँ, चल ले बाबू, चलो। चल, चल। ले चलो। ए जमुना। काय हो? अरे खाना वाना बनावत हस कि नहीं बनावत हस? बड़े फेनेल कति अभी खाना बना डरे हंव ओ। चल खाना बना। बर्तन भाड़ा धोए हंव जी, अउ चाय ला मड़ाए हंव यार। अच्छा चाय चढ़ा रहे ना? हाँ। चल ठीक बात। सुनत हस ओ? हाँ। चाय ला मड़ाए हंव ततकी बेर देखथंव यार, हमर छत म ना दू ठन कौआ चारा बटत रहिस ओ। अरे तो एकर से हमन ला का मतलब हे रे भाई? हमन ला कहीं मतलब नहीं हे यार। का? मगर कहिथे ना, जब कौआ मन चारा बांटथे, त सगा पहुना आए के संभावना रहिथे ओ। सियान मन कहिथे। हाँ यार। हो सकथे भाई, ओला कोन जानथे? माँ, ए मेर बइठा, मैं चिल्लात हंव। ए जमुना! ए दे देखे हो? सही में आवाज आत हे। कहत बेर लागिस ना करत बेर हो, कोई ना कोई टपक गे ना। जा देख दरवाजा ला। हमन ला पति पत्नी ला गांव के मन चैन से रहन नहीं देका एक दिन। बड़े बिहने ला कोई ना कोई झपट जही। ए जमुना! ए दे आवत हंव। अरे, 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 तोला का होगे? का होगे बता? सुन न जी। हाँ जी। ओ दुआरी में कोन खड़े जानथस? का खड़े? भूत प्रेत खड़े का? नहीं यार। ओ मोर बड़ी दीदी गंगा खड़े ओ। तोर दीदी गंगा? हाँ यार। अरे, ओला मैं देखे नहीं, तो ओकर बारे में मोला बताए जरूर रहे। तो पति पत्नी आय के अकेले आय? ओ देख ले, मैं का जानंव जी, दरवाजा ला खोले हंव, तहन चमक के डरावत भागत आ गे हंव। जमुना, अब तोला भीतरी में नहीं बुलाबे तभो गड़बड़ हे। अउ जइसे भीतरी में बुलाएस, तो माँ बाबूजी के बारे में पूछही। तो पूछबे करही। ते का बताबे? बता न जी कोई उपाय। अरे यार, ते एक काम कर, अभी के समय हमन ला टालना हे। ते बोल देबे दीदी, हमन बाबूजी मन ला 10,000 रुपया दे हन, हमन तीर्थ यात्रा घूमे गे बोल देबे, ठीक हे? ले ठीक हे जी। जा। देखी, लगथे मोर बहिनी मोला नहीं पहचानिस का हो। दरवाजा ल खोलिस त खोल के घुसर गे रही। पहचानिस अउ भीखमंगिन के कहीं लाए बर गे होही। अउ चिल्लावंव। ए जमुना! ए दे आवत हंव दीदी। ए भीखमंगिन ह आके दुआरी म फेर खड़े बहिनी। अब अंदर म नइ बलात हंव दाई, तभो नइ बनत हे। तेकर ला बला लेथंव, अइसे म रिस करही। ए दीदी, कइसे दरवाजा ल खोले, जो खोल के घुसर गे? नहीं यार, चाय ला मड़ाए रहे ना, तेला देखे ल चल दे रहे दाई। के अंदर हे, कभी नहीं समझ। आ ना बहिनी भारी। दीदी, का हे? बने बने हो? हाँ, सब बने। कोन कोती ले आत हस या? ए सिलियारी डहर ले। हाँ, तुंहर बर तो 12 महीना सीजन हे दाई। दिन लागय दुकाल लागय, ए गाँव ले ओ गाँव, ओ गाँव ले ओ गाँव। प्रतिदिन किंदरई बुता ताय, अउ का हे? जगह जगह भीख उख मांगथे, कहिके सुने बहिनी, तेकर सेती कहत हंव, रिस झन करबे यार। देख, काबर रिस मानबो? मांगना तो जिंदगी भर हे। कोई इंसान इंसान से मांगत हे, त कोई भगवान से मांगत हे। इंसान ह तो मर भर भगवान से मांगही, तभो ले कमी रही। ये अपन अपन सोच अउ समझदारी वाली बात हे। हम तो भगवाने से मांगत हन, जो एक पैसा दे दिस, इंसान हो भगवान से कोई बड़े न हो। तैं बने बने हो? एक नंबर दीदी, कतका सुंदर हो। कइसे घर सुन्ना सुन्ना लगत, माँ बाबूजी मन हे का? ए दाई, ले तो भला बता ओ, मोर करम नहीं फूट गे। जिही ला डरात हंव बहिनी, तिही ला पूछत हे। माँ बाबूजी मन नइ हे का कहत हे। महूं कम नइ हंव, हाँ, अपन नाक जमना हंव, हाँ। वाह वो, मोर चिंता वाली दीदी, अभी बर आके माँ बाबूजी मन नइ हे का करत हस? मोर माँ बाबूजी ला बहिनी कतका सुख से राखे हंव, एक ठा आड़ी के काड़ी उठावन नइ थे, कतका दिन हो गे, हैं? अजेस के हे माँ बाबूजी तुमन सियान समरथ हो गे, जावा तीरथ धाम ला घूम के आ कहिके 10,000 रुपया निकवाले हंव, हमन ला तीरथ धाम भेजे हंव। अउ अभी बर आके, अभी तोर मया पलपलावत हे, ते भारी माँ बाबूजी मन नइ हे का करत हस? देखे हो, अतका कन तो ना, सो दिवाली में फटाका ह नइ फूटे होही। ततका कन मोर बहिनी के मुंह लाई बरोबर पड़पड़उहा। 10,000 रुपया दे के तीर्थ धाम भेजे हंव कहत हे। कोन जनी कोन तीर्थ धाम में 10,000 ला धर के गे होही दाई ददा मन। झूठ बोले अइसे तक कि झूठ बोले में फंस जाए, अउ झूठ बोले ओखर सो, जेखर सो जिंदगी भर मुलाकात। मोर बहिनी मोरे करा झूठ बोलथे रे, ले का हे? जमना। हाँ दीदी। माँ बाबूजी भेंट के गे रहे हंव, लेकिन मोर भाग म नइ हे बहिनी। तोर भाग म का रही, करम छड़ही ते तो जनम के करम छड़ही न, त का रही बहिनी? तहूं कहे रहिते, बाबूजी मैं तोर करम म खाथंव कहिके, त आज काबर गली गली भीख मांगते बहिनी? मोला देख, मैं कहे, बाबूजी मैं तोर करम म खाथंव, तोर नाव ला लेथंव कहिके, त देख ले आज पूरी जायदाद के मालकिन बन के बइठे हंव। ये तो अपन अपन भाग अउ तकदीर के बात हे। तोर भाग में धन दौलत रहिसे अउ मोर भाग में गली खोर रहिसे। ले का होई? सुने हंव तोर बर बिहाव होगे कहिके। होगे दीदी। दमाद नइ का हो, कम से कम मोला देख लेते। उच्च तोर किस्मत म नइ हे दीदी। अभी जे चाय ला पीसे अउ बारी कुती दुआरी कुती ना पान ठेला कुती गिस दीदी, रहितिस त उच्च ला भेंट करवा देते। अरे कोई बात नहीं, कइसे खाली हाथ जांव कि तोला पूछ लाए हंव। अई, मोर दीदी हा, कइसे खाली हाथ जांव कहिके लाए दई, कहीं कहीं सकेल सकेल के। मोला काय ओ, भिखमंगिन हे त अपन सेती भिखमंगिन हे, मिला दान ला नइ छोड़ंव दाई। जतको आ जाए, हाँ, सब ला सकेल लेथंव। दीदी, काय? काय लानिस या? अई ला, जइसे बने तइसे अपन पुरता हो। त दे न बहिनी। या वह कहाँ देहंव बहिनी? कतका बेर ले धरे धरे खड़े रहेंव दरवाजा में। चिल्लाए हंव, फेर खोले, फेर घुसर गे खोल के। महूं कतेक बेर ले धरंव कि कोई मेर बढ़ा देहंव। त चल ना देबे वो। ले चल दरवाजा में। चल दे। अउ ले आबे। मैं सब पकड़बे बहिनी। ले आय, आय। तोरेच बर लाए हंव। ए दे जा। जमना। ए जमना, एती आ तो, ए दई, दिखा तोर मुंह ला। दुल्हिन डौकी फैल। नो हंव मैं तोर माने कोन एक नता हो, तोर बड़े दीदी हंव, कि मोर सामने मुंह ढांक के खड़े हस। तैं तो कहत रहे बहिनी भिखमंगिन हे त अपन बर हे, मार सिक्का मांग के सकेले होही, मिला दान ला नइ छोड़ंव। मैं तोर बर हंडा लाए हंव, हैं? तेला देख के भागत हस। तैं तो कहत रहे माँ बाबू तीर्थ यात्रा भेजेंव कहिके, इही तीर्थ यात्रा तीर्थ धाम हे। अगर औलाद अपन माँ बाप ला अइसने तीर्थ यात्रा भेजही जमना, ओ माँ बाप ह बिना औलाद के रहना, लेकिन तोर असन औलाद ला औलाद नइ कहे। घमंड करने वाला के घर खाली हो जाथे, त तैं हम का चीज अन? तोर असन लड़की चुल्लू भर पानी में डूब के मर जाए, जेन माँ बाबूजी धक्का मार के निकाले। आज तैं अपन माँ बाबूजी ला बाहर निकाले, कल तोर औलाद होही, तोला धक्का मार के बाहर निकालही। नहीं दीदी, मोर से आज बहुत बड़ गलती हो गे ओ। मोला अतका बड़ सराप मत दे दीदी, तोर पाँव परत हँव ओ। मोर आँखी अंधी हो गे रिहिस दीदी, मैं मोर प्यार के घमंड म पर के देवता सही माँ बाबूजी ला घर से निकाल परेंव दीदी। मोर आँखी ला आज तैं खोल के दिखा दिए ओ। मोला माफी दे दे दीदी। माफी? जीव तो चाहत रहिस जाते सर तोला मार देंव कहिके, लेकिन वो का काम के ओ? कहे गे हे सियान मन, मारना त्यागना अच्छा हे। अउ इंसान ला मारो मत, जे बोली मार देबे ना त तीर से ज्यादा। तोर घर के दुवारी म पाँव पलटी दूर, एक लोटा पानी नहीं निकलिस, तभो कहीं नहीं कहेंव। माँ बाबूजी के बारे में पूछेंव, झूठ पर झूठ बोले, तभो कहीं नहीं कहेंव। माफी मांगना तो ओखर से मांग, जेखर गुनहगार हे, जेखर अपमान हे, जेला धक्का मार के निकाले हे। मोला माफ कर दे दीदी। जमुना, हमन बचपन के दूनों बहिनी अउ सहेली बरोबर हन। एक दूसर के बात ला कभू लेके नहीं चले, न पकड़े नहीं हन। ओमन तो माँ बाप हे ओ। कहिथे ना, लइका मन लड़ाई होही, झगड़ा होही या लइका से गलती हो जाही ना, कोनो मेर मारपीट होत रही, दाई ददा खाना खात रही, तेनो छोड़ के दौड़त जाथे। कोन मोर लइका ल मारत कहिके। अउ उही लइका मन हमन काय कहिथन, ओ दू शब्द दाई ददा मन हमन ला कहूँ डांट दिही, कहिथन, "ई मन ला मरना आ जातिस, इंखर मुख नहीं टरत हे।" ये सब बोले बोले के सोच। बड़ नसीब वाले होथे औलाद, जेकर छत्र छाया म माँ बाप के आशीर्वाद हे। अउ बड़ अभागा होथे औलाद, जेन मन माँ बाप का होथे ओखर ले तरसे हो। त हमन के नसीब म तो माँ बाप हे, माँ बाप रह के काबर बिन माँ बाप के रही? कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे तीरथ धाम, इही हमर चारों धाम, इही मन हमर मन के धाम। आ बहिनी। हाँ दीदी। जमुना। हाँ जी। तैं समझत रहे मोला पान खाय ल गली डहर गे कहिके। मैं दरवाजा में खड़े खड़े तुंहर दूनों बहिनी के बात ला सुनत रहेंव पगली। तोर दीदी गंगा जो बात बोलत हे सोला आना सच बोलत हे। ओकर नाम तो गंगा हे, ओकर काम भी गंगा की तरह पवित्र हे। अउ तोर नाम जमुना, ते जमुना नहीं बन सकेस। एमा कारण मैं हूँ। मैं तोर से सच्चा मया तो करेंव जमुना, लेकिन साथे साथ दौलत के लालच में आ गे हूँ। बाबूजी मन ला घर छोड़ के निकलना पड़ गे। अरे माँ बाप के चरण में तो स्वर्ग होथे। आज तोर दीदी हमर दोनों के आँखी ला खोल के दिखा दिस। अउ माँ बाप के हृदय जमुना सागर से भी गहरा होथे रे पगली। अपन औलाद के लिए कभी भी कम नहीं होवय। जो भी गलती करे हन ओकर चरण में जाबो, जरूर क्षमा करही। चल माँ बाबूजी के चरण में जाथन एक बार। हाँ जी। चल जमुना चल। ए माँ बाबूजी, ए बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी, मोर से बहुत बड़ गलती हो गे गा। मोर जैसे औलाद से तो बे औलाद रहना अच्छा हे बाबूजी। मैं केहेंव मैं तोर करा म खाथंव कहिके, लेकिन मैं एकर लाज ला नहीं रखे सकेंव गा। मोला नादान लइका समझ के मोला माफी दे दे बाबूजी। उठ बेटी, उठ जमुना। तहूँ मोला माफ कर दे मोर महतारी। मैं तोर बड़ अपमान करेंव, तोला धक्का मारेंव। मोर से बहुत बड़ पाप हो गे माँ। माँ के चरण म तो जन्नत होथे मोर महतारी। मोला माफ कर दे, तोर पाँव परत हंव। बाबूजी, ये जमुना रास्ता भटक के गलत रास्ते में चले लगिस। ये तो चलने वाली गाड़ी हे बाबूजी, एकर चलाने वाला ड्राइवर तो मैं रहेंव बाबूजी। मैं एकर ही सच्चा मया तो करेंव, लेकिन साथे साथे जमीन जायदाद दौलत के लालच में आ गे हंव। आप मन ये अनाथ ला बेटा बना के घर में रखना चाहे हो, मैं तो दमांद बने के भी काबिल नहीं हंव बाबूजी। फिर भी ये अभागा ला बेटा समझ के एक बार अनाथ समझ के माफ कर दो बाबूजी। पाँव परत हंव। जय हो। तोर साढ़ू। अच्छा, साढ़ू हे। नमस्कार भाई, नमस्कार। जमुना। हाँ दीदी। जेन अंधवा कनवा के साथ धरा हे ना, वो तोर जिया तक आए हो। ए दे खड़े तेन हरे। हाँ दीदी। ए जीजा, तहूँ मोला माफ कर दे जीजा, मैं तोरो बहुत बड़ अपराधी हंव गा। तोर अब्बड़ खिल्ली उड़ाएंव, तोर अब्बड़ अपमान करेंव। मोर दीदी ला तोर पति अंधवा कनवा भीख मंगा कहिके अब्बड़ अपमानित करेंव जीजा। हाँ। तेकरे सेती मैं तोरो गुनेगार हंव गा। मोला अपन छोटे बहिनी समझ के मोला माफी दे दे जीजा। देख नोनी, तैं चिंता मत कर। अरे हमर रहत ले तोला का चीज के चिंता हे कहिथंव? अगर गंगा के साथ में मोर शादी नहीं होती जमुना, तो आज मैं गली गली में दर दर के ठोकर खात रहितेंव। आज गंगा के साथ में शादी होइस तो सब परिवार एकत्रित होए हन। आज तुंहर घर में कुंता माड़िस तो आज ये सबो परिवार एक साथ मिलजुल के हन। तैं हमर रहत ले तोला कोई भी प्रकार के चिंता नहीं हे जमुना। तैं चिंता मत कर, तैं का चीज के चिंता करथस पगली, नहीं तो तैं चिंता मत कर ओखर बर। राकेश बेटा, एमे जमुना के गलती नहीं हे, ना एमा गंगा के गलती नहीं हे। हाँ बाबूजी। जेन होथे ऊपर वाला के मर्जी के होथे, जेकर करम में जैसे लिखाय थे वैसने होथे। ओकरे सेती तो कोनो कवि मन का बोले हे? का बोले हे बाबू? अरे लिखने वाले ने लिख दिया छठी रात के अंक, अच्छा। राई घटे न तिल बढ़े, रहा रे जीव निसंक। साढ़ू भैया। हाँ भाई। अब अलग-अलग हमन भटका नहीं खान। सही बात जी। माँ बाबूजी के चरण में मिलजुल के सबो परिवार एक साथ रहबो। हाँ, अउ हाँ। एकरे सेवा ला करबो भैया। बाबूजी। हाँ बेटा। अरे लिखे हे। अच्छा। ये करम ला वो विधाता। हाँ, हाँ। अउ लिखे हे ये करम ला वो विधाता, टारे ला ककरो टरे बैठो, बैठो। अभी दू चार के सुनाबो आप मन ला, बैठो, ओकर बाद जाओ। बैठा, बैठा। लिखे हे करम ला वो विधाता। लिखे हे करम ला वो विधाता। बोलो भारत माता की जय। बोलो ईश्वर महादेव की जय। शंकर भगवान की जय। दाई दीदी भैया बहिनी हो, ये हमर कॉमिक के नाम हे, का शीर्षक हे करम के लेखा। कभी भी अउ देखे के मन लागही, मोबाइल में देख लो, यूट्यूब में निकलथे संगी जहुरिया नाचा, करम के लेखा भाग 1, 2, 3, तीन भाग में ड्रामा हे हमर, जतका भी कॉमिक हे सब निकलथे, मोबाइल में देख सकथव। जो इंसान संसार पैदा लेके आथे, ओकर करम किस्मत तो वैसे विधाता ऊपर वाला लिखे रहिथे, लेकिन